ॐ श्रीमन्नारायणाष्टाक्षरी स्तुतिः। ॐ नमो नारायणाय। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूल सूक्ष्म चराचर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देह संचार हेतवे दैत्य संघ विनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचार सुपोषितं मोह विध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा। ॐ नमो नारायणाय। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूल सूक्ष्म चराचर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देह संचार हेतवे दैत्य संघ विनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचार सुपोषितं मोह विध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा। ॐ नमो नारायणाय। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूल सूक्ष्म चराचर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देह संचार हेतवे दैत्य संघ विनाशाय
नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामिदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा। ॐ नमो नारायणाय। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूलसूक्ष्मचराक्षर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामिदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा। ॐ नमो नारायणाय। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूलसूक्ष्मचराक्षर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं
कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा। ॐ नमो नारायणाय। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूलसूक्ष्मचराचर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा। ॐ नमो नारायणाय। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूलसूक्ष्मचराचर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे
यज्ञरूपाय ते नमः स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा ॐ नमो नारायणाय ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूल सूक्ष्म चराचर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा ॐ नमो नारायणाय ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूल सूक्ष्म चराचर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा
व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा। ॐ नमो नारायणाय। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूलसूक्ष्मचराचर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा। ॐ नमो नारायणाय। ॐ नमः प्रणवार्थार्थ स्थूलसूक्ष्मचराचर व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे ओंकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय
नरसिंहाय नामिने नारायणादिने तुभ्यं नकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे रकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। लकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे लकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। स्वज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओङ्कारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामिदं मोक्षदं तस्मै ओङ्काराय नमो नमः। नारायणः परं ब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणस्तदा। ॐ नमो नारायणाय। इति श्रीनारायणाष्टाक्षरी स्तुतिः सम्पूर्णा।